सुनला भरा एक नंबर हो जा ओढ़ी के कमर हमर हो जा। मैं कमी सर। यस कमिंग। इंग्लिश में बोल के घुसता हम भोजपुरी में बोल के घुसी सर। घुसा हां कट और ऐसे कितना दिन से तू पढ़ा था रे बाबू हम 1 साल से पढ़ लिए कहीं कभी और ये घरे तो लड़के बिना परमिशन का बाग मास्टर साहब इतने छुट्टियां आते होन लड़की के कतर लड़की के फाचाई मौजूद ना करे। अरे तनी के पढ़े आइल बार से घुसुर करे आइल बार से देखो सुन एकरा पीछे होई लागल बा। जी सर। एकरा पीछे होई लागल बा। जी हां। आ जाना के पीछे के ना लागेला नु हां ओकरा पीछे पड़ल जाला माने जाना के पीछे कौन ना लगा रहेला हां ओकरा पीछे ही मैथ में बता रहे हैं। अच्छा अच्छा हमने कोई जमाने एक एकरा पीछे ही लगा ना ठीक है बोल जी जरा पीछे नहीं चला तो ताना पीछे में लगा के जा मुझे छुट्टी हो जाए जन। हां हां जा जल्दी गुड डे वो हो गया मास्टरवा सारे हो गया ठीक है। परीक्षा में हम पढ़त और थये नहीं का होई के ना पास हो खेल रो सॉरी से पूछा था मैं ऑनलाइन का हाल चाल बा कहता नहीं कि बिना पढ़ले फर्स्ट आवे के बा घरे खा के सूत रहब त फर्स्ट आ जीवो फर्स्ट आवे के बा। हां हां एक्सीलेंट हो जीवो एक्सीलेंट ठीक बा खा के सूत हम तो फर्स्ट आ जाम नु। हां हां मीडिया ओडिया आई कि ना सर जी एकदम आई हमरा द्वार पर तेरा द्वार पे एकदम आई और रउआ द्वार पर हमरो द्वार पे आई। ठीक बा हम खा के सूत तनी रउआ मीडिया वाला के बुलाई ठीक बा सर जी। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग सर। मॉर्निंग करे आऊ कहाँ बा सफा खोते में हटा रे नंतर का कहता कि फोन कर ले सामुआ के आ कहता सर बिना परीक्षा देले पास हो जाए तो हम कहनी कि हाँ पास हो जेबे एक्सीलेंट हो जेबे तो कहता कि आ मीडिया उडिया है सन देखो साला के साफ ना दे मीडिया वाला